بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। يسألونك عن الأنفال قل الأنفال لله والرسول فاتقوا الله وأصلحوا ذات بينكم وأطيعوا الله ورسوله إن كنتم مؤمنين। ए महबूब, तव्हां खां गनीमतुनि जे माल जे बारे में पुछनि था। अव्हां फरमायो, गनीमतुनि जे माल जो मालिक अल्लाह ऐं रसूल आहे। सो अल्लाह खां रिॼंदा रहो ऐं हिक ॿिए सां पाण में सुलह सफ़ाई सां रहो ऐं अल्लाह ऐं उन जे रसूल जो चयो मञियो जेकॾहिं तव्हां ईमान वारा आहियो। إنما المؤمنون الذين إذا ذكر الله وجلت قلوبهم وإذا تليت عليهم آياته زادتهم إيمانا وعلى ربهم يتوكلون। ईमान वारा उहे ई आहिनि त जॾहिं अल्लाह खे यादि कयो वञे उन्हनि जूं दिलियूं ड्रिजी वेंदियूं आहिनि ऐं जॾहिं उन्हनि ते उन जूं आयतूं पढ़ी वेंदियूं आहिनि त उन्हनि जे ईमान में इज़ाफ़ो थी वेंदो आहे ऐं उहे पंहिंजे रब ते ई भरोसो कंदा आहिनि। الذين يقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون। उहे जेकी नमाज़ पढ़ंदा आहिनि ऐं असांजे ॾिनल रोज़ीअ मां असांजी वाट में ख़र्च कंदा आहिनि। أولئك هم المؤمنون حقا لهم درجات عند ربهم ومغفرة ورزق كريم। से ई सच्चा मुसलमान आहिनि। इन्हनि जे लाइ संदन रब वटि दर्जा ऐं बख़्शिश ऐं इज़त वारी रोज़ी आहे। كما أخرجك ربك من بيتك بالحق وإن فريقا من المؤمنين لكارهون। जीअं तव्हां खे तव्हांजे रब तव्हांजे घर खां सच सां गॾु ॿाहिरि आंदो ऐं बेशक मुसलमाननि जो हिकु टोलो इन ते ख़ुशि न हो। يجادلونك في الحق بعدما تبين كأنما يساقون إلى الموت وهم ينظرون। ही सच्ची ॻाल्हि जे बारे में हिन जे ज़ाहिर थियण खां पोइ तव्हां सां झगड़ो कंदा हुआ ॼण त इन्हनि खे अखियुनि ॾिठे मौत जी तरफ़ हकिलियो वञे पियो। وإذ يعدكم الله إحدى الطائفتين أنها لكم وتودون أن غير ذات الشوكة تكون لكم ويريد الله أن يحق الحق بكلماته ويقطع دابر الكافرين। ऐं यादि कयो जॾहिं अल्लाह तव्हां सां वाइदो कयो त उन्हनि ॿिन्ही टोलनि मां हिकिड़ो तव्हां लाइ आहे ऐं तव्हां ही थे चाहियो त तव्हां खे उहो मिले जंहिंमें कंडे जेतिरो बि डपु न हुजे ऐं अल्लाह ही पे चाहियो त पंहिंजे कलाम सां सच खे सच करे ॾेखारे ऐं काफ़िरनि जी पाड़ पटे छॾे। ليحق الحق ويبطل الباطل ولو كره المجرمون। त जीअं सच खे सच करे ॾेखारे ऐं कूड़ खे कूड़ करे ॾेखारे भले खणी मुजरिम नापसंद कनि। إذ تستغيثون ربكم فاستجاب لكم أني ممدكم ب1000 من الملائكة مردفين।
यादि कयो जॾहिं तव्हां पंहिंजे रब खे पुकारींदा हुयो त उन तव्हांजी पुकार ॿुधी वरिती त मां 1000 क़तार करे अचण वारनि मलाइकनि सां गॾु तव्हांजी मदद करण वारो आहियां. وما جعله الله إلا بشرى ولتطمئن به قلوبكم وما النصر إلا من عند الله إن الله عزيز حكيم. ऐं अल्लाह उन खे ख़ुशख़बरी जे लाइ बणायो ऐं हिन लाइ जो तव्हां जो दिलियूं सुकून वारियूं थी वञनि ऐं मदद सिर्फ़ अल्लाह जे ई तरफ़ खां थींदी आहे. बेशक अल्लाह ग़लबे वारो हिकमत वारो आहे. إذ يغشيكم النعاس أمنة منه وينزل عليكم من السماء ماء ليطهركم به ويذهب عنكم رجز الشيطان وليربط على قلوبكم ويثبت به الأقدام. यादि कयो जॾहिं उन पंहिंजे तरफ़ खां तव्हांजे सुकून जे लाइ तव्हां ते निंड जा झूटा विझी छॾिया ऐं तव्हां ते आसमान मां पाणी लाथाई त जीअं उन जे ज़रिए हू तव्हां खे पाक करे छॾे ऐं तव्हां खां शैतान जी नापाकी खे परे करे छॾे ऐं तव्हां जे दिलुनि खे मज़बूत करे छॾे ऐं इन सां तव्हांजा पेर ॼमाए छॾे. إذ يوحي ربك إلى الملائكة أني معكم فثبتوا الذين آمنوا سألقي في قلوب الذين كفروا الرعب فاضربوا فوق الأعناق واضربوا منهم كل بنان. यादि कर ए महबूब जॾहिं अव्हां जे रब मलाइकनि ॾांहुं वही मोकिली त मां तव्हां सां गॾु आहियां. तव्हां मुसलमाननि खे साबित कदम रखो. अन क़रीब मां काफ़िरनि जे दिलनि में रोब विझंदुसि. पोइ तव्हां काफ़िरनि जे कंधनि मथां धकु हणो ऐं इन्हनि जे हिक हिक संध ते धकु हणो. ذلك بأنهم شاقوا الله ورسوله ومن يشاقق الله ورسوله فإن الله شديد العقاب. ही अज़ाब इन करे थियो जो इन्हनि अल्लाह ऐं उन जे रसूल जी मुखालफ़त कई ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल जी मुखालफ़त कंदो त बेशक अल्लाह सख़्त सज़ा ॾियण वारो आहे. ذلكم فذوقوه وأن للكافرين عذاب النار. ही सज़ा आहे सो उन जो मज़ो चखो ऐं इन सां गॾु ही बि ॼाणियो त काफ़िरनि जे लाइ बाहि जो अज़ाब आहे. يا أيها الذين آمنوا إذا لقيتم الذين كفروا زحفا فلا تولوهم الأدبار. ए ईमान वारो जॾहिं काफ़िरनि जे लश्कर सां तव्हांजो मुक़ाबिलो थिए त इन्हनि खां पुठी न फेरियो. ومن يولهم يومئذ دبره إلا متحرفا لقتال أو متحيزا إلى فئة فقد باء بغضب من الله ومأواه جهنم وبئس المصير. ऐं जेको उन ॾींहुं वेड़ में हुनरमंदी जो मुज़ाहिरो कंदे या पंहिंजे लश्कर सां मिलण खां अलावा कंहिं ॿी सूरत में इन्हनि खे पुठी ॾेखारींदो पोइ उहो अल्लाह जे कहर जो हक़दार थींदो
ऐं उन जो ठिकाणो जहन्नम आहे ऐं उहा वॾी ख़राब मोटण जी जाइ आहे। فلم تقتلوهم ولكن الله قتلهم وما رميت إذ رميت ولكن الله رمى وليبلي المؤمنين منه بلاء حسنا إن الله سميع عليم۔ पोइ तव्हां उन्हनि खे क़त्ल न कयो बल्कि अल्लाह इन्हनि खे क़त्ल कयो। ऐं ए हबीब, जॾहिं तव्हां ख़ाक उछलाई त तव्हां न उछलाई हुई बल्कि अल्लाह उछलाई हुई। ऐं हिन करे त मुसलमाननि खे पंहिंजे तरफ़ खां सुठो तोहफ़ो अता करे। बेशक अल्लाह ॿुधंदड़ ॼाणींदड़ आहे। ذلكم وأن الله موهن كيد الكافرين۔ ही हक़ आहे ऐं ही त अल्लाह काफ़िरनि जी साज़िश खे कमज़ोर करण वारो आहे। إن تستفتحوا فقد جاءكم الفتح وإن تنتهوا فهو خير لكم وإن تعودوا نعد ولن تغني عنكم فئتكم شيئا ولو كثرت وأن الله مع المؤمنين۔ ए काफ़िरो, जॾहिं तव्हां फ़ैसिलो था घुरो त ही फ़ैसिलो तव्हां ते अची चुको ऐं जेकॾहिं मुड़ी वञो त इहो तव्हां जे लाइ भलो आहे। ऐं जेकॾहिं तव्हां वरी इहो ई कंदो पोइ असां बि वरी इहो ई कंदासीं ऐं तव्हां जो टोलो तव्हां खे को फ़ाइदो न ॾींदो। जेतोणीकि तमामु घणो हुजे ऐं वधीक ई त अल्लाह मुसलमाननि सां गॾु आहे। يا أيها الذين آمنوا أطيعوا الله ورسوله ولا تولوا عنه وأنتم تسمعون۔ ए ईमान वारो, अल्लाह ऐं उन जे रसूल जी इताअत कंदा करियो ऐं ॿुधी करे उन खां मुंहुं न फेरियो। ولا تكونوا كالذين قالوا سمعنا وهم لا يسمعون۔ ऐं उन्हनि माण्हुनि वांगुरु न थिजो जिन चयो असां ॿुधी वरितो हालांकि उहे नथा ॿुधनि। إن شر الدواب عند الله الصم البكم الذين لا يعقلون۔ बेशक समूरनि जानवरनि में बदतरीन अल्लाह वटि उहे आहिनि जेके बोड़ा गूंगा आहिनि जिन खे अकुल नाहे। ولو علم الله فيهم خيرا لأسمعهم ولو أسمعهم لتولوا وهم معرضون۔ ऐं जेकॾहिं अल्लाह इन्हनि में का भलाई ॼाणे हा त इन्हनि खे ॿुधाए छॾे हा ऐं जेकॾहिं इन्हनि खे ॿुधाए छॾे हा तॾहिं बि उहे मुंहुं मोड़े फिरी वञनि हा। يا أيها الذين آمنوا استجيبوا لله وللرسول إذا دعاكم لما يحييكم واعلموا أن الله يحول بين المرء وقلبه وأنه إليه تحشرون۔ ए ईमान वारो, अल्लाह ऐं उन जे रसूल जी दरबार में हाज़िर थी वञो जॾहिं हू तव्हां खे उन शइ जे लाइ घुराए जेका तव्हां खे ज़िंदगी बख़्शींदी आहे। ऐं ॼाणे वठो त अल्लाह जो हुकुम माण्हू ऐं उन जे दिल जे विच में हाइल थी वेंदो आहे ऐं ही त उन्हीअ जी तरफ़ तव्हां खे उथारियो वेंदो।
واتقوا فتنة لا تصيبن الذين ظلموا منكم خاصة واعلموا أن الله شديد العقاب. ऐं उन फितने खां डिॼंदा रहो जेको हरगिज़ तव्हां मां ख़ासि ज़ालिमनि खे ई न पहुचंदो ऐं ॼाणे छॾियो त अल्लाह सख़्त अज़ाब ॾियण वारो आहे. واذكروا إذ أنتم قليل مستضعفون في الأرض تخافون أن يتخطفكم الناس فآواكم وأيدكم بنصره ورزقكم من الطيبات لعلكم تشكرون. यादि कयो जॾहिं तव्हां ज़मीन में थोरा हुयो, दबियल हुयो, तव्हां डिॼंदा हुयो त मतां माण्हू तव्हां खे झटे खणी न वञनि, पोइ अल्लाह तव्हां खे जाइ ॾिनी ऐं पंहिंजी मदद सां तव्हां खे मज़बूत कयई ऐं तव्हां खे पाकीज़ा शयुनि जी रोज़ी ॾिनाई त मन तव्हां अहसान मञो. يا أيها الذين آمنوا لا تخونوا الله والرسول وتخونوا أماناتكم وأنتم تعلمون. ए ईमान वारो, अल्लाह ऐं उन जे रसूल सां दगा न करियो ऐं न ॼाणी वाणी पंहिंजे अमानतुनि में ख़यानत करियो. واعلموا أنما أموالكم وأولادكم فتنة وأن الله عنده أجر عظيم. ऐं ॼाणे वठो त तव्हांजो माल ऐं तव्हांजो औलाद हिकु इम्तिहान आहे ऐं ही त अल्लाह वटि वॾो सवाब आहे. يا أيها الذين آمنوا إن تتقوا الله يجعل لكم فرقانا ويكفر عنكم سيئاتكم ويغفر لكم والله ذو الفضل العظيم. ए ईमान वारो, जेकॾहिं तव्हां अल्लाह खां डिॼंदो त तव्हां खे हक़ ऐं बातिल में फ़र्क़ु करण वारो नूर अता करे छॾींदो ऐं तव्हांजा गुनाह मिटाए छॾींदो ऐं तव्हांजी बख़्शिश करे छॾींदो ऐं अल्लाह वॾे फज़ल वारो आहे. وَإِذْ يَمْكُرُ بِكَ الَّذِينَ كَفَرُوا لِيُثْبِتُوكَ أَوْ يَقْتُلُوكَ أَوْ يُخْرِجُوكَ وَيَمْكُرُونَ وَيَمْكُرُ اللَّهُ وَاللَّهُ خَيْرُ الْمَاكِرِينَ. ऐं ए महबूब, यादि कर जॾहिं काफ़िरनि तुंहिंजे ख़िलाफ़ साज़िश कई त तोखे बंदि कनि या तोखे शहीद कनि या तोखे ॿाहिरि कढी छॾनि ऐं हू पंहिंजूं साज़िशूं करे रहिया हुआ ऐं अल्लाह पंहिंजी खुफ़िया तदबीर फरमाए रहियो हो ऐं अल्लाह सभिनी खां बहितर खुफ़िया तदबीर फरमाइण वारो आहे. وَإِذَا تُتْلَى عَلَيْهِمْ آيَاتُنَا قَالُوا قَدْ سَمِعْنَا لَوْ نَشَاءُ لَقُلْنَا مِثْلَ هَذَا إِنْ هَذَا إِلَّا أَسَاطِيرُ الْأَوَّلِينَ. ऐं जॾहिं उन्हनि जे अॻियां असांजी आयतुनि जी तिलावत कई वेंदी आहे त चवंदा आहिनि, बेशक असां ॿुधी वरितो. जेकॾहिं असां चाहियूं हा त अहिड़ो कलाम असां बि चऊं हा. ही सिर्फ़ अॻियनि माण्हुनि जा किस्सा आहिनि. وَإِذْ قَالُوا اللَّهُمَّ إِن كَانَ هَذَا هُوَ الْحَقَّ مِنْ عِندِكَ فَأَمْطِرْ عَلَيْنَا حِجَارَةً مِنَ السَّمَاءِ
أو ائتنا بعذاب أليم ऐं जॾहिं उन्हनि चयो ए अल्लाह जेकॾहिं ही क़ुर ई तुंहिंजे तरफ़ खां हक़ आहे त असां ते आसमान मां पत्थर वसाए या को दर्दनाक अज़ाब असां ते आण وما كان الله ليعذبهم وأنت فيهم وما كان الله معذبهم وهم يستغفرون ऐं अल्लाह जो ही शान नाहे त उन्हनि खे अज़ाब ॾे जेसि ताईं ए हबीब अव्हां इन्हनि में तशरीफ़ फरमा हुजो ऐं अल्लाह इन्हनि खे अज़ाब ॾियण वारो नाहे जॾहिं त इहे बख़्शिश घुरी रहिया आहिनि وما لهم ألا يعذبهم الله وهم يصدون عن المسجد الحرام وما كانوا أولياءه إن أولياؤه إلا المتقون ولكن أكثرهم لا يعلمون ऐं इन्हनि खे छा थियो आहे जो अल्लाह इन्हनि खे अज़ाब न ॾे हालांकि उहे मस्जिद हराम खां रोके रहिया आहिनि ऐं ही उन जा अहल ई न आहिनि इन जा अहल त परहेज़गार ई आहिनि पर इन्हनि में घणा ॼाणनि नथा وما كان صلاتهم عند البيت إلا مكاء وتصدية فذوقوا العذاب بما كنتم تكفرون ऐं बेतुल्ला वटि उन्हनि जी नमाज़ सिर्फ़ सीटियूं वॼाइण ऐं ताड़ी वॼाइणी ई हुई पोइ पंहिंजे कुफ्र जे बदिले अज़ाब जो मज़ो चखो إن الذين كفروا ينفقون أموالهم ليصدوا عن سبيل الله فسينفقونها ثم تكون عليهم حسرة ثم يغلبون والذين كفروا إلى جهنم يحشرون बेशक काफ़िर पंहिंजो माल हिन लाइ ख़र्च कंदा आहिनि त अल्लाह जी वाट खां रोकिन पोइ हाणे माल ख़र्च कंदा सो उहो ई माल इन्हनि ते हैरत ऐं पशेमानी जो सबबु बणजंदो पोइ मग़लूब कया वेंदा ऐं काफ़िरनि खे जहन्नम न हलायो वेंदो ليميز الله الخبيث من الطيب ويجعل الخبيث بعضه على بعض فيركمه جميعا فيجعله في جهنم أولئك هم الخاسرون हिन लाइ त अल्लाह पलीत खे पाक खां जुदा करे छॾे ऐं पलीतनि खे हिक ॿिए जे मथां करे सभिनी खे ढेर बणाए जहन्नम में विझी छॾे उहे ई नुक़सान माण वारा आहिनि قل للذين كفروا إن ينتهوا يغفر لهم ما قد سلف وإن يعودوا فقد مضت سنة الأولين अवां काफ़रनि खे फरमायो त जेकॾहिं हू मुड़ी विया त जेको पहिरियां गुज़री चुको उहो उन्हनि खे माफ़ कयो वेंदो ऐं जेकॾहिं उहे ॿीहर लड़ाई कंदा त अॻूणनि माण्हुनि जो तरीक़ो गुज़री चुको وقاتلوهم حتى لا تكون فتنة ويكون الدين كله لله فإن انتهوا فإن الله بما يعملون بصير ऐं इन्हनि सां विढ़ो एसि ताईं जो को फ़साद बाक़ी न रहे ऐं सॼो दीन अल्लाह जो ई थी वञे त
पोइ जेकॾहिं उहे मुड़ी वञनि त अल्लाह इन्हनि जा कम ॾिसी रहियो आहे। وَإِن تَوَلَّوْا فَاعْلَمُوا أَنَّ اللَّهَ مَوْلَاكُمْ نِعْمَ الْمَوْلَى وَنِعْمَ النَّصِيرُ। ऐं जेकॾहिं ही मुंहुं फेरिन त ॼाणे वठो त अल्लाह तव्हांजो मददगार आहे। कहिड़ो न चङो मौला ऐं कहिड़ो न चङो मददगार आहे। وَاعْلَمُوا أَنَّمَا غَنِمْتُم مِّن شَيْءٍ فَأَنَّ لِلَّهِ خُمُسَهُ وَلِلرَّسُولِ وَلِذِي الْقُرْبَى وَالْيَتَامَى وَالْمَسَاكِينِ وَابْنِ السَّبِيلِ إِن كُنتُمْ آمنتم بالله وما أنزلنا على عبدنا يوم الفرقان يوم التقى الجمعان والله على كل شيء قدير। ऐं ॼाणे वठो त तव्हां जेको गनीमत जो माल हासिल कयो त उन जो 5 हिस्सो ख़ासि अल्लाह जे लाइ ऐं रसूल जे लाइ ऐं रसूल जे रिश्तेदारनि जे लाइ ऐं यतीमनि ऐं मिस्कीननि ऐं मुसाफ़िरनि जे लाइ आहे। जेकॾहिं तव्हां अल्लाह ते ऐं उन ते ईमान रखो था जेको असां पंहिंजे ख़ासि बाने ते फ़ैसिले जे ॾींहुं लाथो जंहिं ॾींहुं 2 फ़ौजूं आम्हूं साम्हूं थियूं हुयूं ऐं अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। إِذْ أَنْتُمْ بِالْعُدْوَةِ الدُّنْيَا وَهُمْ بِالْعُدْوَةِ الْقُصْوَى وَالرَّكْبُ أَسْفَلَ مِنْكُمْ وَلَوْ تَوَاعَدتُّمْ لَاخْتَلَفْتُمْ فِي الْمِيعَادِ وَلَكِنْ لِيَقْضِيَ اللَّهُ أَمْرًا كَانَ مَفْعُولًا لِيَهْلِكَ مَنْ هَلَكَ عَنْ بَيِّنَةٍ وَيَحْيَى مَنْ حَيَّ عَنْ بَيِّنَةٍ وَإِنَّ اللَّهَ لَسَمِيعٌ عَلِيمٌ। जॾहिं तव्हां वेझो वारे तरफ़ हुयो ऐं उहे काफ़िर परे वारे तरफ़ हुआ ऐं काफ़िलो तव्हां खां हेठें तरफ़ हो ऐं जेकॾहिं तव्हां पाण में को वाइदो कयो हा त ज़रूर मुद्दत जे बारे में तव्हांजो इख़्तिलाफ़ थिए हा पर जीअं त अल्लाह खे उहो कमु पूरो करणो हो जंहिंखे थी करे ई रहणो हो त जीअं जंहिंखे हलाक थियणो आहे उहो वाज़े दलील सां हलाक थिए ऐं जेको ज़िंदा रहे उहो भी वाज़े दलील सां ज़िंदा रहे ऐं बेशक अल्लाह ज़रूर ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। إِذْ يُرِيكَهُمُ اللَّهُ فِي مَنَامِكَ قَلِيلًا وَلَوْ أَرَاكَهُمْ كَثِيرًا لَفَشِلْتُمْ وَلَتَنَازَعْتُمْ فِي الْأَمْرِ وَلَكِنَّ اللَّهَ سَلَّمَ إِنَّهُ عَلِيمٌ بِذَاتِ الصُّدُورِ। ए महबूब याद कर जॾहिं अल्लाह उहे काफ़िर अव्हां जे ख्वाब में अव्हां खे थोरा करे ॾेखारिया ऐं जेकॾहिं हू इन्हनि खे वधीक करे अव्हां खे ॾेखारे हा त ए मुसलमानो तव्हां ज़रूर बुज़दिल थी वञो हा ऐं तव्हां ज़रूर मुआमिले में इख़्तिलाफ़ कयो हा पर अल्लाह सलामत रखियो बेशक उहो दिलनि जूं ॻाल्हियूं ॼाणे थो। وَإِذْ يُرِيكُمُوهُمْ إِذِ الْتَقَيْتُمْ فِي أَعْيُنِكُمْ قَلِيلًا وَيُقَلِّلُكُمْ فِي أَعْيُنِهِمْ لِيَقْضِيَ اللَّهُ أَمْرًا كَانَ مَفْعُولًا وَإِلَى اللَّهِ تُرْجَعُ الْأُمُورُ। ऐं ए मुसलमानो याद करियो
जॾहिं विढ़ंदे वक़्तु अल्लाह तव्हां खे उहे काफ़िर तव्हां जे नज़रुनि में थोरा करे ॾेखारे रहियो हो ऐं तव्हां खे उन्हनि जी नज़रुनि में थोरो करे छॾियो त जीअं अल्लाह उन कम खे पूरो करे जंहिंखे थी करे ई रहणो आहे ऐं अल्लाह जे ई तरफ़ सभिनी कमनि जो मोटणु आहे। يا أيها الذين آمنوا إذا لقيتم فئة فاثبتوا واذكروا الله كثيرا لعلكم تفلحون ए ईमान वारो जॾहिं कंहिं फ़ौज सां तव्हांजो मुक़ाबिलो थिए साबित कदम रहो ऐं अल्लाह खे कसरत सां यादि कयो त जीअं कामयाबी माणियो। وأطيعوا الله ورسوله ولا تنازعوا فتفشلوا وتذهب ريحكم واصبروا إن الله مع الصابرين ऐं अल्लाह ऐं उन जे रसूल जी इताअत कयो ऐं पाण में बेइतिफ़ाक़ी न कयो न त तव्हां बुज़दिल थी वेंदो ऐं तव्हांजी हवा कुवत टुटी वेंदी ऐं सब्र कयो बेशक अल्लाह सब्र करण वारनि सां गॾु आहे। ولا تكونوا كالذين خرجوا من ديارهم بطرا ورئاء الناس ويصدون عن سبيل الله والله بما يعملون محيط ऐं उन्हनि माण्हुनि वांगुरु न थिजो जेकी पंहिंजे घरनि मां वॾाई कंदे ऐं माण्हुनि खे ॾेखाव कंदे निकिता ऐं उहे अल्लाह जे रस्ते खां रोके रहिया हुआ ऐं अल्लाह उन्हनि जे सभिनी अमलनि खे घेरे रखियो आहे। وَإِذْ زَيَّنَ لَهُمُ الشَّيْطَانُ أَعْمَالَهُمْ وَقَالَ لَا غَالِبَ لَكُمُ الْيَوْمَ مِنَ النَّاسِ وَإِنِّي جَارٌ لَكُمْ فَلَمَّا تَرَاءَتِ الْفِئَتَانِ نَكَصَ عَلَى عَقِبَيْهِ وَقَالَ إِنِّي بَرِيءٌ منكم إني أرى ما لا ترون إني أخاف الله والله شديد العقاب ऐं यादि कयो जॾहिं शैतान उन्हनि जे निगाह में संदन अमल ख़ूबसूरत करे ॾेखारिया ऐं शैतान चयो अॼु माण्हुनि मां को तव्हां ते ग़ालिब अचण वारो नाहे ऐं बेशक मां तव्हांजो मददगार आहियां। पोइ जॾहिं ॿई लश्कर आम्हूं साम्हूं थिया त शैतान पोएं पेर भॻो ऐं चवण लॻो बेशक मां तव्हां खां बेज़ार आहियां मां इहो ॾिसी रहियो आहियां जेको तव्हां नाहियो ॾिसी रहिया बेशक मां अल्लाह खां रिॼां थो ऐं अल्लाह सख़्त सज़ा ॾियण वारो आहे। إذ يقول المنافقون والذين في قلوبهم مرض غر هؤلاء دينهم ومن يتوكل على الله فإن الله عزيز حكيم जॾहिं मुनाफ़िक ऐं उहे माण्हू जिन जे दिलनि में बीमारी आहे चवण लॻा त इन्हनि मुसलमाननि खे संदन दीन धोखे में विझी रखियो आहे ऐं जेको अल्लाह ते तवक्कुल करे पोइ बेशक अल्लाह ग़ालिब हिकमत वारो आहे। ولو ترى إذ يتوفى الذين كفروا الملائكة يضربون وجوههم وأدبارهم وذوقوا عذاب الحريق ऐं जेकॾहिं तूं ॾिसी जॾहिं मलाइक काफ़रनि खे उन्हनि जे मुंहं ऐं पुठीअ ते मारींदे साहु कढंदा आहिनि ऐं चवंदा आहिनि बाहि जो अज़ाब चखो ذلك بما قدمت أيديكم وأن الله ليس بظلام للعبيد
ही बदिलो आहे उन्हनि अमलनि जो जेकी तव्हांजे हथनि अॻिते मोकिलिया आहिनि ऐं अल्लाह बाननि ते ज़ुल्म नाहे कंदो كدأب آل فرعون والذين من قبلهم كفروا بآيات الله فأخذهم الله بذنوبهم إن الله قوي شديد العقاب जहिड़ी रीत फिरौन वारनि ऐं उन्हनि खां अॻियनि जो तरीक़ो हो उहे अल्लाह जी आयतुनि सां कुफर कंदा हुआ पोइ अल्लाह उन्हनि जे गुनाहनि जे सबबु उन्हनि खे पकड़ियो बेशक अल्लाह वॾी कुवत वारो सख़्त अज़ाब ॾियण वारो आहे ذلك بأن الله لم يك مغيرا نعمة أنعمها على قوم حتى يغيروا ما بأنفسهم وأن الله سميع عليم ही इन सबब आहे त अल्लाह कंहिं नेमत खे हरगिज़ नाहे तब्दील कंदो जेका उन कंहिं क़ौम खे अता कई हुजे जेसि ताईं उहे पाण पंहिंजी हालत खे तब्दील न कनि ऐं बेशक अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे كدأب آل فرعون والذين من قبلهم كذبوا بآيات ربهم فأهلكناهم بذنوبهم وأغرقنا آل فرعون وكل كانوا ظالمين जहिड़ी रीत फिरौन वारनि ऐं उन्हनि खां अॻियनि जो तरीक़ो हो उन्हनि पंहिंजे रब जी आयतुनि खे कूड़ो चयो पोइ असां उन्हनि खे उन्हनि जे गुनाहनि जे सबबु हलाक करे छॾियो ऐं असां फिरौन वारनि खे ग़रक़ करे छॾियो ऐं उहे सभु ज़ालिम हुआ إن شر الدواب عند الله الذين كفروا فهم لا يؤمنون बेशक जानवरनि मां सभ खां बदतर अल्लाह वटि उहे आहिनि जिन कुफर कयो पोइ उहे ईमान नथा आणनि الذين عاهدت منهم ثم ينقضون عهدهم في كل مرة وهم لا يتقون उहे जिन सां तव्हां मुआहिदो कयो हो पोइ उहे हर भेरे पंहिंजो अहद टोड़े छॾींदा आहिनि ऐं डिॼंदा नाहिनि فإما تثقفنهم في الحرب فشرد بهم من خلفهم لعلهم يذكرون सो जेकॾहिं अवीं इन्हनि खे लड़ाई में ॾिसो त इन्हनि खे अहिड़ी मार मारियो जंहिंसां इन्हनि जा पुठियां वारा बि भॼी वञनि हिन उम्मीद ते मारियो त शायदि उन्हनि खे इबरत थिए وإما تخافن من قوم خيانة فانبذ إليهم على سواء إن الله لا يحب الخائنين ऐं जेकॾहिं अव्हां खे कंहिं क़ौम खां अहद तोड़ण जो अंदेशो हुजे त उन्हनि जो अहद इन्हनि जे तरफ़ हिन तरह उछलाए ॾियो जो ॿई इल्म में बराबर हुजनि बेशक अल्लाह ख़यानत करण वारनि खे पसंदि नाहे कंदो ولا يحسبن الذين كفروا سبقوا إنهم لا يعجزون ऐं हरगिज़ काफ़िर इहो ख़्याल न कनि त उहे हथ खां निकिरी विया आहिनि बेशक उहे अल्लाह खे आजिज़ नथा करे सघनि وأعدوا لهم ما استطعتم من قوة ومن رباط الخيل ترهبون به عدو الله وعدوكم وآخرين من دونهم
لا تعلمونهم الله يعلمهم وما تنفقوا من شيء في سبيل الله يوفى إليكم وأنتم لا تظلمون ऐं उन्हनि जे लाइ जेतिरी कुवत थी सघे तयार रखो ऐं जेतिरा घोड़ा ॿधी सघो त जीअं हिन तयारी जे ज़रिए तव्हां अल्लाह जे दुश्मननि ऐं पंहिंजे दुश्मननि खे ऐं जेकी उन खां अलावा आहिनि इन्हनि खे ड्रेजारियो तव्हां इन्हनि खे नथा ॼाणो ऐं अल्लाह इन्हनि खे ॼाणे थो ऐं तव्हां जेको कुझु अल्लाह जी राह में ख़र्च कंदो तव्हां खे उन जो पूरो बदिलो ॾिनो वेंदो ऐं तव्हां ते का ज़्यादती न कई वेंदी وإن جنحوا للسلم فاجنح لها وتوكل على الله إنه هو السميع العليم ऐं जेकॾहिं उहे सुलह जी तरफ़ झुकनि त तव्हां बि झुकी वञो ऐं अल्लाह ते भरोसो रखो बेशक उहो ई ॿुधण वारो ॼाण वारो आहे وإن يريدوا أن يخدعوك فإن حسبك الله هو الذي أيدك بنصره وبالمؤمنين ए हबीब जेकॾहिं उहे अव्हां खे धोखो ॾियणु चाहींदा त बेशक अल्लाह अव्हां खे काफ़ी आहे उहो ई आहे जंहिं पंहिंजी मदद ऐं मुसलमाननि जे ज़रिए अव्हां जी ताईद फरमाई وألف بين قلوبهم لو أنفقت ما في الأرض جميعا ما ألفت بين قلوبهم لو أنفقت ما في الأرض جميعا ما ألفت بين قلوبهم ولكن الله ألف بينهم إنه عزيز حكيم ऐं उन मुसलमाननि जे दिलनि में हिक ॿिए लाइ मोहबत पैदा करे छॾी जेकॾहिं तव्हां ज़मीन में जेको कुझु आहे ख़र्च करे छॾियो हा तॾहिं बि उन्हनि जे दिलनि में मोहबत पैदा न करे सघो हा पर अल्लाह इन्हनि जे दिलनि खे मिलाए छॾियो बेशक उहो ग़ालिब हिकमत वारो आहे يا أيها النبي حسبك الله ومن اتبعك من المؤمنين ए नबी अल्लाह अव्हां खे काफ़ी मददगार आहे ऐं जेके मुसलमान अव्हां जा पैरोकार आहिनि तिन खे बि काफ़ी आहे يا أيها النبي حرض المؤمنين على القتال إن يكن منكم 20 صابرون يغلبوا 200 وإن يكن منكم 100 يغلبوا 1000 من الذين كفروا بأنهم قوم لا يفقهون ए नबी मुसलमाननि खे जिहाद जी तरग़ीब ॾे जेकॾहिं तव्हां मां 20 सबर करण वारा हूंदा त 2 सवनि ते ग़ालिब ईंदा ऐं जेकॾहिं तव्हां मां 100 हूंदा त 1000 काफ़िरनि ते ग़ालिब ईंदा छो त काफ़िर समझ नथा रखनि الآن خفف الله عنكم وعلم أن فيكم ضعفا فإن يكن منكم 100 صابرة يغلبوا 200 وإن يكن منكم 1000 يغلبوا 2000 بإذن الله والله مع الصابرين हाणे अल्लाह तव्हां ते आसानी फरमाए छॾी
ऐं उनखे इल्मु आहे त तव्हां कमज़ोर आहियो। सो जेकॾहिं तव्हां मां 100 सब्र करण वारा हुजनि त 2 सवनि ते ग़ालिब ईंदा, ऐं जेकॾहिं तव्हां मां 1000 हुजनि त अल्लाह जे हुकुम सां 2000 ते ग़ालिब ईंदा, ऐं अल्लाह सब्र करण वारनि सां गॾु आहे। ما كان لنبي أن يكون له أسرى حتى يثخن في الأرض تريدون عرض الدنيا والله يريد الآخرة والله عزيز حكيم। कंहिं नबीअ जे लाइक़ नाहे त काफ़िरनि खे ज़िंदा क़ैद करे जेसि ताईं ज़मीन में उन्हनि जो रत खूब न वाहे। तव्हां माण्हू दुनिया जो माल ऐं असबाब चाहियो था, ऐं अल्लाह आख़िरत चाहे थो, ऐं अल्लाह ग़ालिब हिकमत वारो आहे। لولا كتاب من الله سبق لمسكم فيما أخذتم عذاب عظيم। जेकॾहिं अल्लाह जे तरफ़ खां पहिरियां खां हिकु हुकुम लिखियल न हुजे हा त ए मुसलमानो, तव्हां काफ़िरनि खां जेको माल वरितो आहे उन जे बदिले तव्हां खे वॾो अज़ाब पकड़े हा। فكلوا مما غنمتم حلالا طيبا واتقوا الله إن الله غفور رحيم। पोइ इन मां खाओ जेको हलाल पाकीज़ा गनीमत तव्हां खे मिली आहे, ऐं अल्लाह खां डिॼंदा रहो, बेशक अल्लाह बख़्शिश वारो महिरबान आहे। يا أيها النبي قل لمن في أيديكم من الأسرى إن يعلم الله في قلوبكم خيرا يؤتكم خيرا مما أخذ منكم ويغفر لكم والله غفور رحيم۔ ए नबी, जेकी कैदी अव्हां जे हथ में आहिनि, इन्हनि खे फरमायो जेकॾहिं अल्लाह तव्हां जे दिल में भलाई ॾिसंदो, पोइ जेको माल तव्हां खां वरितो वियो इन खां बहितर तव्हां खे अता कंदो, ऐं तव्हां खे बख़्शे छॾींदो, ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। وَإِن يُرِيدُوا خِيَانَتَكَ فَقَدْ خَانُوا اللَّهَ مِن قَبْلُ فَأَمْكَنَ مِنْهُمْ وَاللَّهُ عَلِيمٌ حَكِيمٌ۔ ऐं हबीब, जेकॾहिं इहे तव्हां सां ख़यानत करणु चाहिनि था त बेशक ही इन खां पहिरियां अल्लाह सां ख़यानत करे चुका आहिनि, जंहिं ते उन हिननि खे तुंहिंजे काबू में ॾेई छॾियो, ऐं अल्लाह ॼाण वारो हिकमत वारो आहे। إن الذين آمنوا وهاجروا وجاهدوا بأموالهم وأنفسهم في سبيل الله والذين آووا ونصروا أولئك بعضهم أولياء بعض والذين آمنوا ولم يهاجروا ما لكم من ولايتهم من شيء حتى يهاجروا وإن استنصروكم في الدين فعليكم النصر إلا على قوم بينكم وبينهم ميثاق والله بما تعملون بصير۔ बेशक उहे माण्हू जिन ईमान आंदो ऐं हिजरत कई ऐं अल्लाह जी वाट में पंहिंजे मालनि ऐं जानियुनि सां जिहाद कयो, ऐं उहे जिन पनाह ॾिनी
ऐं मदद कई, इहे सभु हिक ॿिए जा वारिस आहिनि। ऐं उहे जिन ईमान आंदो ऐं हिजरत न कयाऊं, तव्हां जो इन्हनि सां मीरास जो को ताल्लुक नाहे जेसि ताईं उहे हिजरत न कनि। ऐं जेकॾहिं उहे दीन में तव्हां खां मदद घुरनि त तव्हां ते मदद करण वाजिब आहे, पर ही त अहिड़ी क़ौम जे ख़िलाफ़ मदद घुरनि जो तव्हां जे ऐं उन्हनि जे विच में मुआहिदो हुजे, ऐं अल्लाह तव्हां जा अमल ॾिसी रहियो आहे। والذين كفروا بعضهم أولياء بعض إلا تفعلوه تكن فتنة في الأرض وفساد كبير। ऐं काफ़िर पाण में हिक ॿिए जा वारिस आहिनि, ऐं जेकॾहिं तव्हां ईअं न कंदो त ज़मीन में फितनो ऐं वॾो फसाद थींदो। والذين آمنوا وهاجروا وجاهدوا في سبيل الله والذين آووا ونصروا أولئك هم المؤمنون حقا لهم مغفرة ورزق كريم। ऐं उहे जिन ईमान आंदो ऐं मुहाजिर बणिया ऐं अल्लाह जी वाट में विढ़िया ऐं जिन पनाह ॾिनी ऐं मदद कई, उहे ई सचा ईमान वारा आहिनि। उन्हनि जे लाइ बख़्शिश ऐं इज़त जी रोज़ी आहे। والذين آمنوا من بعد وهاجروا وجاهدوا معكم فأولئك منكم وأولو الأرحام بعضهم أولى ببعض في كتاب الله إن الله بكل شيء عليم। ऐं जिन उन खां बाद ईमान आंदो ऐं हिजरत कयाऊं ऐं तव्हां सां मिली करे जिहाद कयाऊं, उहे बि तव्हां मां ई आहिनि। ऐं रिश्तेदार अल्लाह जी किताब में विरासत में हिक ॿिए जा वधीक हक़दार आहिनि। बेशक अल्लाह सभु कुझु ॼाणे थो।